राम राम, जय जोहार संगवारी हो, मैं हरव आर के और आज के नवा वीडियो में आप मन के बहुत बहुत स्वागत है। तो दोस्तों, आज के जो वीडियो है, ओमे हमन ह बनाबो एक मोबाइल फोन प्रोजेक्टर। आप मन प्रोजेक्टर तो देखे हो, हाँ, वही वाला प्रोजेक्टर जेमे पिक्चर देखथन, ठीक है ना। बहुत जगह में अपन वो जो प्रोजेक्टर है, ओला देखे हो। तो आज जो है वीडियो में हमन ह जो मोबाइल फोन से एक प्रोजेक्टर बनाबो, जेला हमन ह घर में ही बना सकथन आसानी से। तो चलो, अपन जो वर्किंग टेबल है, अपन जो काम करे के जगह है, वहाँ चलथन और बनाथन हमन ह स्मार्टफोन एक प्रोजेक्टर। तो आ गेन हमन ह अपन काम करे वाले जगह में। अउ हमला ये जगह लेना है एक ठन खाली डब्बा, कोई भी डब्बा, चप्पल के हो, कोई भी जूता चप्पल के, कोई भी डब्बा ले सकथन, जेमे हमर जो मोबाइल है वो ह आ सके, अइसन डब्बा हमला लेना है जगह। तो ओकर बाद हमन ह यहाँ लेथन दूरबीन, ये जो छोटे बड़े करके देखथन ना, वही वाला दूरबीन ला हमन ये जगह लेबो। तो छोटे बड़े दोनों हमर करा, लेकिन हमन ह जो है जगह छोटे वाला दूरबीन ला लेबो, वो ह अच्छा काम करही। वो बड़े वाला भी करतिस, लेकिन ओकर लिए हमला बड़े स्क्रीन चाहिए। तो ये जगह जो है, ये दूरबीन ला हमन ह डब्बा के कोई भी एक साइड में रखबो और एमे चिन्हा मार देबो। तो चिन्हा मारे के बाद जो है, ये जो चिन्हा मार डरेन है ना, तो एला अब जो है हमन ह कटिंग कर देथन, काट के निकाल देथन, ताकि हमन वो जगह दूरबीन ला लगा सकन। तो कटर के जो सहायता है या हंसिया से भी अपन एला काट सकत हो अगर कटी त, लेकिन हंसिया से नहीं कटे है ना, तो एला मैं काट ले हूँ कटर से। तो काटे के बाद जो है, कुछ ऐसे दिखत है बस। ओकर बाद जो ये जो दूरबीन रहिस हे, ओकर जो हैंडल है, ओला मैं काट दे हूँ। तो हैंडल ला काटे के बाद ये दूरबीन ला जो हमला ये जगह ऐसे लगा देना है, है ना। तो एला हमन ह फेविकोल हो गए, फेविक्विक हो गए, कोई बहुत सा चीज़ है जेमे हमन चिपका सकथन। तो ये जो चिपका दे हूँ मैं, ये जो ढक्कन के साथ जो दूरबीन ह अलग हो जाथे। और चाहो तो आप मन ह एक खड्डा के अंदर में फिक्स भी कर सकत हो। अब का हमला मोबाइल ला ऐसे रखना है, तो मोबाइल ला रखे बर हमला चाहिए, एला मोबाइल ला टेकाए बर चाहिए। तो ओकर लिए हमन ये जगह स्टैंड बनाबो एक ठन, एला मोबाइल ला टेकाए बर इसे। तो पीवीसी पाइप के मैं एक ठन मोबाइल ला रखे बर जो है मैं ह बना दे हूँ काट के, चपटा के, ठीक है, पाइप ला। तो ओकर बाद एला जो है बाहर से हमला आगे पीछे करना है, फोकस करना है पिक्चर ला, ताकि पिक्चर जो क्वालिटी है वो अच्छा रहे। तो ओकर लिए हमन हा ये बाहर से एला आगे पीछे करे बर, मोबाइल ला फोकस ला आगे पीछे करे बर ये पाइप के माध्यम से मैं एला बाहर निकालत हूँ कंट्रोल करे बर। तो ये पाइप भी मैं चिपका दे फेविक्विक से। अब जो ये पाइप ला बाहर निकालना है तो खड्डा में करा थोड़ा से होल करके बाहर निकाल लेबो। तो ये होल तो मैं हा खड्डा में कर दे हूँ, अब एला ये मेरा लगा देथन। तो ये जो हमर बाहर से मोबाइल आगे पीछे फोकस करे बर कंट्रोलर जो है वो हो चुके है। अब मोबाइल ला रख के देखथन तो मोबाइल जो फ्रीली आगे पीछे होवत हे भाई, तो बहुत बढ़िया जो ये हो गए है जुगाड़ है जग के। अब का करथन हमन एक खड्डा ला, यहाँ जो खड्डा रहिस हे ओती है पीछे साइड ला भी काट दे हूँ ताकि खड्डा लगात बने, और छोटे छोटे होल भी कर दे हूँ ताकि अंदर में जो मोबाइल में जो वीडियो चलत रही ओकर आवाज़ बाहर में आए, नहीं तो दब जाएगा, कहाँ सुनाही, नहीं सुनाए, है नहीं। तो ये जो मोबाइल है ओमे हमन ला एकर जो ब्राइटनेस ओला फुल कर लेना है, और कोई भी जो मनपसंद जो गाना है, पिक्चर है, ओला हमन ये जगह लगा देथन जेला हमन ला देखना है। तो ये जगह में हाँ दे एक ठो जो गाना है ओला लगात हूँ, ओकर जो क्वालिटी है ओला हमन हाई रख लेबो ताकि क्वालिटी भी हमला हाई मिले। तो ये जो गाना है ओला हमला उल्टा रखना है, ठीक है। अपन मोबाइल में जो ओरिएंटेशन रहथे ओला लॉक करना है, और ओला जो मोबाइल है वो अंदर में जब हम डालबो तो ओला वीडियो ला उल्टा चलाबो, ताकि जो हमला पिक्चर है वो दीवाल में जब दिखे तो वो सीधा दिखे। तो हमन जब उल्टा लगा देन, काबर कि लेंस के जो प्रॉपर्टी है वो पिक्चर, उत्तल लेंस के प्रॉपर्टी ये है कि वो उत्तल लेंस में, मतलब जो पिक्चर है ओला उल्टा बनाथे, एक साइड के जो पिक्चर रहथे ओला ऊपर उल्टा बनाथे। तो एती अगर सीधा रखें तो एती उल्टा दिखथे, तो एती उल्टा रखें तो एती सीधा दिखी। तो हमन मोबाइल में उल्टा रखें पिक्चर ला, तो एती वो वीडियो ह सीधा दिखाथे, है ना। तो जो क्वालिटी आप मन देख सकत हो, अंदर में उल्टा चलत हे, लेंस के अंदर से देख सकते हो कि उल्टा चलत हे, और एती हमन जब दीवार में देखथन तो एती सीधा चलत हे। तो प्रोजेक्टर तो तैयार हो गए, मस्त है प्रोजेक्टर, बढ़िया। तो एवेंजर्स वगैरह पिक्चर वगैरह मस्त देख सकथन, बढ़िया क्वालिटी है। तो आप मन ला जो ये वीडियो है वो कैसे लगिस हे, ये जो प्रोजेक्टर जो हमन जो जुगाड़ से बना हन और ये जो छत्तीसगढ़ी में आप मन जो वीडियो देखा तो वो कैसे लगी, तो कमेंट बॉक्स में कमेंट करके बताना है कैसे लगिस हे। धन्यवाद।